माता रानी के दरबार में। ऐसे फिर से हमर संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन जात हन हमर जो है पुरी के टूर में। तो आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ, एक झन हमर दोस्त है, ओकर घर आहन हमन ओला लेगे बर यहाँ तक। मैं आप मन ला दिखा दे एकदम, मैं आप मन ला दिखा, ये है वो शख्स। चल ना रे, बन के तैयार हमर दोस्त जय सिंह राजपूत। ये अपना गाड़ी झोला ल देख सकथो, अध्यक्ष, अध्यक्ष। सबो पैसा ली दी ही है। तो संगवारी हो, हमर जर्नी पहुंच चुके हे माता खल्लारी के मंदिर। जी हाँ, हमन ह करीब करीब अभी 8 बजे के समय है पहुंचे हन। काबर थोड़ा सा लेट हो गए रहेन यार, कुछ कुछ काम रहिस तेकर सेती, तो हमन पहुंचे हन यहाँ रात में। तो आओ आप मन ला ले चलथों मैं ह माता खल्लारी के मंदिर बागबाहरा। संगवारी हो, 840 सीढ़ी हे कहाथे यहाँ। संगवारी हो, सीढ़ी चढ़त चढ़त हमन ला बहुत से भगवान मन के दर्शन होथे, जैसे कि बजरंग बली, पंचमुखी हनुमान जी के दर्शन हो गए। मोर तो हालत खराब है भाई, सीढ़िया चढ़त हूँ। अगवा गए है, पतला दुबला है तो ज्यादा फर्क नहीं पड़त। एक कन में इतना ठाड़ है कि पूछ मत यार। एकदम सीधा ही सीधा। हाँ, भवानी मंदिर नहीं है तो एक ठाड़। ऊपर से अच्छा है। हे भगवान। 250 सीढ़िया करके चढ़ा। आप मन ला बता दे, मोर संगवारी मन दोगलई करिस। 250 सीढ़िया की चघा है, और यहाँ 840 सीढ़िया है। कैसे लोग है भाई, माता रानी के दरबार में झूठ बोलते, 200 सीढ़िया करके चघा दे, 840 है। चल बे, कैसे चढ़ोगे? जय माता दी। सारे बोलो। जोर से बोलो। जय माता दी। आगे वाले बोलो। जय माता दी। पीछे से बोलो। यहाँ के मंदिर बंद रहिस संगवारी हो, खल्लारी माता के मंदिर ऊपर है, तो आधा बीच ले जाके हमन ह वापस से आ गेन। देख सकथो आप मन ह, सब झन यहाँ से फिर से हमर टूर वो होथे। अउ महू ह जाए से पहले एक कन पाँव पर लेथों। जय माता रानी, क्षमा करहू कतेक भी गलती होही। यहाँ से अब सीधा हमर टूर जाही, कहाँ जाही रे? कहाँ जाबो हमन? बागबाहरा। जी हाँ, एकर बाद हमन जाथन बागबाहरा। कंटिन्यू वीडियो में आप मन बने रहना, ठीक है? फिर मिलथन हमन ह बागबाहरा में।